नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रउआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कइले तो जल्दी से रउआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। मसरक मुख्य सड़क बनल बस आ ऑटो स्टैंड, प्रशासन भइल बेखबर, दुर्घटना के बनल बा आशंका। मसरक से संवाददाता कन्हैया सिंह के रिपोर्ट के मुताबिक मसरक SH 73 आ SH 90 मुख्य सड़क पर राजधानी पटना आ अंतर्राज्यीय बस के नियमित रूप से परिचालन होला। नतीजा महाराणा प्रताप चौक से थाना चौक तक मुख्य सड़क पर ही बस आ ऑटो के स्टैंड होखे से सड़क संकीर्ण हो जाला, जौना से सड़क के गुजरे वाला अन्य वाहन के चलते आए दिन जाम की स्थिति बनल रहेला, जौना से कि सड़क दुर्घटना के भी दावत देत प्रतीत होता। अब यह जाम से लोग के कैसे निजात मिली, एकरा खातिर लोग काफ़ी चिंतित बावन आ प्रशासन से एकरा से यह समस्या के दूर होके से गुहार लगैले बने। एने प्रशासन यह समस्या से बिल्कुल बेखबर बा। स्थानीय लोग के मानल जाओ तो लोग अस्थायी बस स्टैंड बनावे के भी मांग कैले बाड़न।